सब रियासत कब्जे में ले ली। पटेल जी गया तो जोश याद है। और आजादी की रहा था लहर में सुभाष चंद्र बोस याद है। और ये पाकिस्तान और चीन की जड़ में यो मांगेराम बजा देगा तान। तो एक दिन मैं साधु राम व्यास ने सुन लिया। न्यू बोल्या, जो लक्ष्मी चंद के बहम के मारे है ना, वो बतावै था, झूठ साच न वो जाणे भाई। वो न्यू बतावै था, न्यू बोल्या, दो तीन साधुआं ने मिल लिया मैं, जी। जो लक्ष्मी के कति प्रेमी थे, हाँ जी। और वो साधु बन गए। जी। जो भी गावेगा, वो एक अलग ढंग तै गावे। मेरे या इस ढाल की याद थी, वो एक बार बात क्लियर हो ली थी इस बात की। अगर भाई, जिसने थोड़ी सी पकड़ रखी है, वो ऐसा ही। वो ऐसा ही। ठीक है। तो मैं न्यू तो कहता नहीं, मैं कत्ती पूरे 100 के 100 लेड़े नंबर में नहीं, पर बात यह है, कुछ हद तक, है ना, उसको शुद्ध मतलब वा सुनाओ। हाँ, पार तारण की कोशिश हाँ, पार तारण की पूरी कोशिश करेंगे। दो बात हैं सुधीर। माणस न रात न नींद, कह दे चिंता में नहीं आओगी, कह खुशी में। हाँ, न्यू बात है। है ना? काल्पनिक सांग है और काल्पनिक में पंडित जी ने इस तरह का चित्रण कर दिया कि ऐसा एहसास होता है, कति सेठ ताराचंद होया है, हाँ। और मनसाराम वीर सारे चंद्रगुप्त धर्मपाल की न्यो के न्यो हुए हैं। बिल्कुल, ठीक है। छाती मिली, धड़ मिले और फिर सिर मिले और फिर कर मिले। हैं? मिले कोली भर भर सेठ जी, आज 12 वर्ष में फिर मिले। लाला जी उसमें सब क्यों बही में लिख्या है। हाँ जी, हाँ जी। हर एक चीज। उस समय कहता हरफ, हरफ उर्दू का शब्द है, तो उन्होंने कहता वो आँख, पहले हमारे माणस, देसी माणस आँख कह दिया। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। और उसने हरफ शब्द प्रयोग करया उर्दू का, ने बोला वो पाछला हरफ था। बोझ कदे भरोटा घणा भार्या बन जा, इसा मौका होया सुधीर, मैं ये कति बहुत भोगी हूँ, घणा वजन हो जाएगा, तले भी नहीं गिरा जा। हाँ, कोना पड़े जी। है ना? सारा और ना लिया, ठाया जा, मतलब धरया रखा जा, और ना तले गिरा जा। जी, न्यू है। दूसरा ही माणस गिरेगा, और माणस रोण लाग जा। आज तो मैं काम करके घणा दुखी हो रहा था। हाँ। और यो मौका भी उठाए छेड़ लिया ही। सुन के ने नौकर चाकर का बोल, और माच गी थी ताराचंद आवण की रोल। और झोल, हर एक बात में यह मिलाना होगा। इन्होंने तो वगैरह कहे। हाँ, न्यू बात। आंसू क्यों पूछो करके पल्ला, राम करे थारा होइयो भला। और थूक दियो गला, जो कह्या सुण्या। या कविता ही है, इस खतक में पढ़े जाओ, ठीक है, और कोई कारण नहीं है। इतनी बढ़िया औरत रही होगी। और अगर वह काल्पनिक हिस्सा है, तो फिर लक्ष्मी बामण की कितनी बढ़िया सोच रही। जी। इसने मैं, मेरी तरफ से मेरा कहना है यो कि ये सामाजिक ब्रह्म ज्ञान है। बिल्कुल। श्री लक्ष्मी चंद रसधार घूटना और बना सतगुरु के नहीं यो फंद छूटना। घरबारी न माल लूटना। अर गज नहीं बनाना चाहिए। हैं? जी। इसे न्यू कहता रहा कि एक धक्का मन्ना मारो। घरबारी न माल लूटना, अर गज नहीं बनाना चाहिए। और औरां का भला मनावण खातिर घर गृहस्थी का तो बाणा बाणा चाहिए।